मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। नयनो हरबानी कनिया देवो घर में खोलनी दुकनिया, एको न बहनी भइल बढ़ गइल मोर परसनिया। नाम तोर जब भोला दिखा देला अपन पवरिया, लेला कवरिया लेला कवरिया लेला कवरिया लेला कवरिया लेला कवरिया। ले ली बढ़िया बढ़िया कावर मात्र 10 रुपया ले ली ना, ले बाबा कावर झमकौआ हो, ले बाबा कावर झमकौआ हो। रहिया चले में तोहर बाकी ना बउआ हो, रहिया चले में तोहर। अरे आपका ध्यान कहाँ है? सबसे बढ़िया कावर यहाँ है। रची रची हाथ से खुद बनैनी जाई नाही मेहनत बेकारे भोला, हो गई गेरनी बहुत सबेर करी कुछो चमत्कारे भोला। ए भौजी दना एगो कावर। अच्छा ली मात्र 10 रुपया झमकवा कावर। बेचतानी 10 रुपया हो, रोशन श्रीकांत संघातिया हो। बेचतानी 10 रुपया हो, रोशन मन संघातिया हो। खुशी कहेली भीड़ बड़ी लागल बाबा मेला, भरल बा कवरिया से हमार ठेला, भरल बा कवरिया से हमार ठेला, भरल बा कवरिया से। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।